अरे झा अरे तो जीजा जी आ गई नी। अरे जीजा जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। खूब मसाला पिसाता है। बाप रे बाप। और सब बढ़िया बा। पिसा गईल ना अभी तो पीछे बैठनी है। और बताई कैसन बनी? सब बढ़िया सब ए बढ़िया। बबुओ का चिल्लालू आओ तब। अरे फूफा आइल बनी हने आओ। हां राम परवेश जी कहाँ बनी? आ वहां गई नहीं है बाजारी। अच्छा खुश रह का धरिशन। तब पढ़ाई लिखाई ठीक चलता नू? हाँ चलता। अच्छा यही से कहनी है आयरन है पेंसिनिया के काम करवा। अच्छा तो वह हम कहनी है कि चले के तनी ससुरालो घूम लेवे नहीं के। ठीक कैला हाँ। हमरा क्या होता नहीं। कुर्सी ले आओ कुर्सी बाबू। और सब गैया बियाई रलसिए नू? हां अच्छा गैया बियाई बिया। हां तो उ बेचा गइल है ना दूसर आइल बिया। अच्छा बियाई माने बियाई ला बेचा गइल। हां अनु हम तो कहनी दूध कि ना उतरल है बढ़िया तो बेचा गइल है। ओ दूध ना उतरल है। का निमन ना रलसिया अब दूसर आइल बिया। अनु और अब कैसे बताई दीदी कैसन बानी? अब दीदी का कहीं अब दीदी ठीक रहती तो हई है दशा रही था मार। अरे तो का भइल बा हेतना तो हरियर आइल बानी अब का भइल बा? बे अब हम नु बुझता नहीं एकदम मने राजेश खाना लेखा रहती। तो अबे कौन कम बानी? अरे तो ई तो कहते था का कही अब हम तो एकदम अभी तो रौरा आगे सन्नी देवल धर्मेंद्र फेल वाला। फेल बा। हाँ बैठा हाँ और सब और सब बढ़िया बाटे। बढ़िया बढ़िया। रही पानी पिए के लिए आई। अच्छा पानी उनी पियल जाई ई सब तो होत रही। जब आइए गइल बन तो तनी राम परवेश भी आ जास तो तनी ठीक रहो। कब ले आई है? आवते हो हम जानत नहीं की लेकिन आवते हो। अच्छा अच्छा तू हूँ ए घड़ी ठीक बाड़ू है। तू हूँ ए घड़ी ठीक बाड़ू एकदम आई जानते रू। ऐसे भी मसाला पीसल ठीक बा हमरा के यहाँ तो पतो ही हार का कहीं गाड़ी निकलता अब कौन दो ना कहला उ जन मसाला पीसल मशीनिया मसाला पीसल ना मशीनिया तो और सारे ही पर का पीसल खानी कहे नहीं कि ओमे के पीसल हम ना ओमे के खाएं। पीसल ना। ना मशीनिए पर घोय कर देता है 2 मिनट में पिसा जाता। हमहू तो चाहे नहीं कि वही पर पीस दी लेकिन जानता नहीं रहो सार के ना पसंद है। जान तड़ू ऊपर पिछला पनु मजा ना आवे है। मजा ना देहिया के फुर्ती ना बनल रही है। बात तो सही मशीन के खाना अब तनी पर कोयला से तनी है हाथ होत ठीक ठाक रहता है ठीक ठाक कि कितना सुंदर बाड़ू। अरे रौरा कह तनी त। हां बाबू पानी पिया तब ले गिलास धो के लाओ तनी गिलास धो ले ही नहीं खू। अच्छा लिया वा हाला मत करो। अच्छा ठीक बा। बड़ा गर्मी बा बहुत गर्मी बा। हां हां जीजा गर्मी बहुत बाटे। गर्मी का तनी माने पंखा ले आओ ए बाबू। ठीक बा। तनी पंखा ले आइबो। अच्छा रही जीजा हम ही लेके आवत तनी। ले आवा रही तनी हिला दे ठीक रही। बड़ा पैदल चल देनी हनु आवे में गाड़ी ना मिलत रहल ह। अरे चल रे आना रे काटे ये सारे बंडा मारुए रह गइल साले जीवन में। और पनिया लाई अब का छीन मिल कर देला अब का का क दिहल लग गइल ठेक पे का करी। माने देख के ना चले के देख के ना चल जाला। जा एकदम बिगाड़िए दिहल। अरे ये आवत है नहीं लइकन के नु सब सिखावेला। राम परवेश अपने तो जौन बाड़े तो रहिए गइले बंडोले हैं तू ना सिखावेलू। का सिखाई जीजा जी आजकल के लइका कहल सुनत रस। नहीं खर्चा कहल से साला दिन बंडोल भर मोबाइल देखत रस। हैं दिन भर मोबाइल देख। ठीक से देखिए ओमे गलत सलत कुछ ना देखता। हमरा तो में अइबे नहीं करेला कुछ। ओमे तेरा कुछ ना आवे। हाँ ओकरा के देखत रहिए कि उ का देखता ओकरा आगवा से हैं आगवा से फोटोआ का देखता ई देखे के पड़ी ना तब फोटो में देखत रह जाई हैं ओकरा ए बात के बाबू ओके ना चीनी। पानिया दूसर ले आ देले रहता हो। अब कल ज्यादा छिलबिल कर देले कुल है गोड़ो रखेला के जगह नहीं के। अच्छा तो जीजा जी हम कहनी है हाँ। चली ना कोठरी में रो आराम करी थक गइल हो खा। हाँ ठाकल तो बानी हाँ। पैदल चल दे पड़ल हनु। हाँ तो चली कोठरिया में आराम चले के करी। टमटमो ना रहला। हाँ ना चलो। मिलत रहल ना कहाँ बताई इतना घाम लग गइल एगो हमरा के। टमटम पर चढ़नी है। देख हम गिरम मत आई
टमटम पर चढ़नी है ओकर घोड़े में खड़ा हो गया 2 टांग। खड़ा हो गइल ह हाँ का पता ना 2 टांग पर ऐसे खड़ा हो गया हम ए पीछे में बाबा। उलट गई। घाव ना न लगल है जीजा। अरे तू छू दिलू उतने मलहम के काम अब कर चली ना हम मलहम लगा देता हैं? नहीं चल ना हो गई चल ना चल चली चल आई दी है धर आई ला ला हां देख चल। गिरम मत ना हैं? ठीक भाई देखत नहीं चल चल चल। जब प्यार किया तो डरना क्या ई साला ई चटचटात का है बत्तेलवा ई बहुत चट करता ई कोइन के तेल हका रे बाप रे बाप ई कोइन लेखा कोइनो लेखा नहीं खा मौकती साला बतावा ई साला ई घोड़वा जे गिरा देलस नु हमरा के ठेहुन में तनी चोट हमरा तनी ज्यादा लग गइल बा। तेल ही कौंची के हक सरसों तेल है कि कोइन के तेल है कौंची के तेल है पता नहीं खे लागत। ए जीजा खाना बन गइल बा खाना बन गइल बा। हां खाना तो बनिए गइल बा तनी सोचनी है कि तेल मल ली। ए बाबू जानते तेलवा बहुत चट करता है कौंची कोइन के तेल है का तेलवा चट करता कहाँ रो तेल पा गइनी ह तेलवा कोठरिया में हमरा एथी दर खावा पर रख डाला तो सोचनी है कि तनी मल ली अनु। ए भाई हाँ ए महाराज जी त इरोरा देखत नहीं का ह का तेले अनु बा बबुआ के खांसी भई रहुए त ले आई रहुए कप सिरप ह ई कब सिरप है तब का ए साला हम कहत तनी काहे चट करता है जानता हई घोड़वा जे गिरा देलस दु साला अनहर है पता ना कैसन घोड़ा रखले बहुत टमटमा वाला एक हेजा चोट लागल भाई तानता तो रौरा के तो हम कहनी कि हम दवाई मल देता नहीं तो रौरा कहता नहीं कि ना हमरा हड्डी में ताकत बा हम अब ठीक बानी ठीक रहनी हाँ तो हम सोचनी है लौकल है तेलवा तो सोचनी है कि मॉल ली। हाँ तो ठीक कोई नहीं रौरा बढ़िया कोई नहीं अब देखी तो चट मोय है धोती ले लागत अटे ए बाबू हैया के तनी फूफा के हइले चलबे गोड़ धोआउ त है हाथों में छुआई कपड़वा में। हाँ उहे नु हां कफ सिरप है तो तब का एकर खांसी ठीक हो जाए साले तो पी लो। हाँ मने ओकरा खांसी भइल बा रौरो ऐसा नहीं का हम का अरे ओ कप सिरप फूफा लगा ले गलती से लगा लेनी है हमरा का पता ना डाला ले जो धोआ दे धरे छान अनहरे वाला का ले जा बाबू न ले जा धोआ द त आ देखिए गिरी मत चलो चलो ले जा देखिए घाव लागल बा कहा भूज देले बड़ा मर दे अपने हमरा दिक्कत भइल बा। चल ने हे भगवान ससुराल के सुखे कुछ अलग बा। हे भगवान अरे ELENDERS स्प्लेंडर। अरे राम हे भगवान तो कामे हो गई केहू देखत केहू नहीं के साले के मौका पाके मार के अरे साला कुंडो रखले बाटे नुका के तो काहे ना दू बोतल दू मार जाएगा। पुरान माल है का रे पुरान माल बा। अरे साला कब रख ले रहा अरे साला भगवान अरे बाहरी निकल रे बाबू हाय देखबे फूफा के का हो गई मनवा खराब हो गया हौड़े रहता
का हो गइल काहे औड़े लागल हमरे अरे बाबू तू दिखला फूफा फूफा का हो गई हमरे रहता काहे कुछ खइला उला का अब तेरे संग में नु खैले रहनी मत दे अब हम का खाए ये भगवान भगवान सही बतावा सही सही बतावा बताई तब ना दवाई करावल जाई अरे रे हमरे रहता पूरे अब त काहे औड़े लागल कदर सुनो अब इंजेक्शन लगा दी डॉक्टर तो मर बिला जीवो हमने नहीं जाना इंजेक्शन ए बाबू डॉक्टर साहब के बुलाला ना हो ना डॉक्टर ना अबे कुछ हो हवा चाहिए तो का जवाब दे दियो डॉक्टर ना। तू आई तो सुइयो लगाई बताओ सही से का खइला हुआ के गुस्से के जानो तो ना का बदलू अहू कोठरिया में हां एगो बोतल में माल रखल हला माल रखल हला दारू का कहा दारू का तो ना दारू कहां रोल करो ओही में दारू कहाँ बा? ऊपर वाला रखल बा एथिया पर खिड़किया पर छोड़ के दे रखवा पर वही में से घुट मारनी है जब पूरा है ए बता वही बता घड़ी से ए वही बाबू घड़ी से अरे हो जो सीसी फेंको रहुए बहारावा कलिया तरवा एगो तो जान तर का करमी किरासन तेलवा न गिरत रहे तो कहीं कि रुको वही में खा मैं ना तो पी ले लो किरासन तेल पीले वाला का हो ओ जे रखल ब्लू का हुए का आही हाँ, वो तो रहल बा। किरासन तेल रहो है जी जरूर काहे हे वाह ए वाह आयो दादा ओ का कोई हे बाबू अरे अनारे सबके फेरा में डालने वाला मर्द तू नहीं नदी हमरे के रुक जो पानी लेके आओ ए दे बाबू ए बाबू जल्दी से भेज दिया जा गाँव में तो पूरा दिन तर छोड़ी ना हमने हम की है रुक पानी पहले लेके आओ तनी कुला करा हाउरे रहता हेंगा उगिले के कोशिश करी ना देखी तो कुछ निकलता निकल जे तो ठीक है बाबू आ कहीं आग लग जाए भीतर तो किरासन चल अरे आग लग जाए भीतर रे आयो ए बाप। अब का होई ए बाप निकाल ला रे ए निकाली जीजा निकाली अब का जीजा घेवड़ा निकाली पूरा करी तो कुला कर मरे तू आज वाला फांसी डाल दे वाला निकलत नहीं के अब बुझा गेल कि तारा 60 लाग गेल बा उम्र के जाते रे किरासन चल आग ना लगी भीतर हो सके ना आग ना लगी अब का कर हम मोतरी भाई लगाओ चल इनके गांव में भी चला के बाबू अब नहीं मुआ कुछ हो ना नू ना अब कुछ ना होई अच्छा लेकिन तू जब से आई बड़ो सबके घन चक्कर में डाल दे वाला मर तू नहीं उठो मरिए जी जहर और धई रही उठा के पी ली उठा हां उठाओ रे उठाओ ये रहन रहल तो ढेर दिन के मेहमान नहीं बाला है खइबा पिएबा ना बिना पूछले जा चले तो चल फूफा हाँ हाँ आओ तनी आवा मर जल्दी ट्रेन में आवत तनी। चल बका आओ तनी जय भगवान चलो जल्दी चलो जय भगवान है चलो जल्दी चलो चल ना ए बाबू सुन ना लेकिन है उठावा हमार बहुत फाटत तनी है तनी कुछ लगा लेती घी तो ठीक रह अब तारा उठलाई लगौले बिना बेच दियलो बाग मर दवाई फाटत तनी ज्यादा फाटता एगो काम करो हाँ किताबी के बगल में रखल बनी वैसलीन जाके लगा लो बेसलिन लगा ली हां जा बेसलिन हां तन जल्दी आइयो आए तेरा अभी गई नहीं अब नहीं रोका ना छूट जाई ट्रेन तो अब हम आ गई नहीं मर दे हाला कटल हाँ ए बाबू जल्दी से फूफा के छोड़ के आज आइए गइयों के दूहे हुए के बाद अरे ठीक बा पहले ही जइह तब ना नहीं बतिया में मत लगियो ये दोस्तन से अपना तबे से मेकअप लगल बना करे हमर रिस लागता ए जीजा प्रणाम का भइलो काहे बोलत नहीं ख अरे भइल का सट गइल का लगावला का तोरी करे भगवान
गइना लगाओ वैसलीन लगाओ आई लगा लेना फेविक्यू हमरा बुझाते नहीं कि हम क्या करी तेही कुछ उपाय लगाओ आई हो भी पता हम का हे नहीं बे आओ हेनिया देखू ना दीदी ऐसे ही कहत रहनी ह कि ओइ जु ना जाए के ससुर मतलब हमरा नैहर मत जइह भौजैया टोनहिन मैं गांव त ऐसे ही हमरा के टोनहिन कहत अब देख ना एक त एगो अलगे कलंक लाग तब का कइल जाए कहिया दीदी के हमरा बातरा के का कर देहल हसन कि मुंह सट गइल गुम हो गई ना तो बताओ ना का करी बताऊंगे बुझ बता सुन धर आ हे पहुंचलो से न हे मुंह फाड़ दे बोले लगी नहीं खुल जाइए बाबू हां पकड़ ए फूफा रुका से मुंह फाड़ दी ए रुका मार दे धर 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 ए बिलादी बर धर रे ए रुका मार दे रुका ए फूफा अरे बिलादी बर पूरा गड़ियाने लगी हो